सरपंच, ए सरपंच। नइ हे का गा? का होगे जी? का समस्या हे? का समस्या हे? ये पूछ कि का समस्या नइ हे, पूरा समस्या समस्या हे। त बतावे का समस्या हे? तोला हमन गांव के विकास करही कहिके सरपंच बनाए हन, अइसे तइसे 4 साल होगे, तोर पंचवर्षीय निकलने वाला हे। का विकास होइस हे? सरपंच बने से पहिली का कहात? गांव विकास की गंगा बहा देंगे कहात। गली गली में देखबे साले पानी बोहावत। पारा पारा पूरा खंभा के लाइट फ्यूज हे, कुलुप अंधियार हे। अउ तो ये बबा के 4 महीना होगे पेंशन के पइसा नइ मिलत हे, हैं? अउ एकर समस्या सुन। मोर डौकी भाग गे। एकर डौकी भाग गे, एकर डौकी भाग गे। या, एकर डौकी भाग गे, मैं कइसे करंव जी? तुमन तो जना मना अइसे कहात हव, एकर डौकी ल महीं भगवा रहे हंव। त एकर डौकी भाग गे, कुछु नइ कर सकत, त बाकी हमर मन के समस्या, गांव के समस्या के तो समाधान कर सकत हस जी, हैं? हो जाही, हो जाही, सबके समस्या के समाधान हो जाही। अभी जावा। जब तक हमर समस्या के समाधान नइ होही, तब तक हमन एमे ले टरन नहीं। कइसे जी? हाँ जी। ए, मैं आवत हंव। इही टूरा बस ला काबर बुलाइस हे बाबा? मोला सरपंच अउ टूरा के मिले भगत तइसे लगथे। जान दे देंगे इसके लिए। मैं ह कुछ नइ बोलतेंव सरपंच साहब, मैं हो जाथंव पारा के अध्यक्ष। ये मन सब झन मोरे करा आ जाथे त मोला बोले ल पड़ जाथे, बुरा मत मानबे सरपंच साहब। ठीक हे, ठीक, संभाल। ये दोगला आदमी है। चलो, चलो, चलो। का होइस जी? अरे, वो हो जाही कहात हे, चलो। ये दोगला साले ह सरपंच करा मिल के आगे। वाह बाबा वाह, बड़ अच्छा सिला देव हमर दोस्ती के। मैं तुम्हर हर सुख दुख म साथ देहूं बाबा। अच्छा। तुमन आज मुही ल गद्दार साबित कर लेव। तुम्हर मन से उम्मीद नइ रिहिस बाबा मोला। अच्छा बेटा, त ये का हे? कैसे पलट के कारी?